beni gedalma sakpang bai tabu ani oro sakpang bina suriwi yaparo ani bai playa kruma jekhano pon tongpon nini gedalma ani oro sakpang kokari kokai satane nini hambai bisingo nini yakun bisingo angni kokai kotmano side manani tai tini ani moprofama gurudevi bai playa ani ama afani arakurini hoite ba শিক্ষা দীক্ষা arone hoite tabu guruni thane thang sogi manulo bini langkhokna gyan buddhi vivek শিক্ষা abo bin thane na ang ei সমগ্র nini dharma kokari kokai kotmarongni bisingo surungma chima rungma tai bon pore tini hayang hakoto snamnai সমগ্র তিনি সর্বজীবনি পরম আত্মা নিরাকার পরব্রহ্মণ সৃষ্টি তিনি তিনি সৃষ্টিকর্তা তাক নাই নাম নাই হাতে নগর সানকা বেপাকন ইয়া দেব সর্বভূতেষু সর্বসৃষ্টিকারকম বনপাই ফ্লাইয়া খুলমা নিনি জীব নিষ্ঠা সমগ্র নিনি হাতে নগর বিনিশনা মানুষ বিশ্বগত যুগ যুগান্তর তিনি সত্য হইতে তেতরা হইতে দাপর হইতে নিনি চার যুগমল বিশ্ব ব্রহ্মাণ্ড মামা প্যাটফ্লাইয়া খুলমা তাই অরব তিনি গুরু পূজাব মাচাকনাই চিনি সুব্রাইনি সুয়ারি রং বিসঙ্গ মহাভক্ত রকনি বিসঙ্গ তিনি অরব চায়া নং এত থার ওয়ানসংমান বিসঙ্গ খাবাই খুববাই খাই ওয়ানসং খুলুমন বিসঙ্গ তিনি আমচাইনি বাৎসরিক পূজা গুরু পূজা ভেদ বিধান অনুষ্ঠিত বিসঙ্গ এই সনাতন ধর্ম ঈশ্বরনি আরাধনানি বিসঙ্গ যে ধর্মনি বিসঙ্গ ভেদ বিধান অনুষ্ঠিত তে গুরুনি প্রতি পূজা কিন্তু তিনি যে গুরু পূজা খাইমানি পরব্রহ্মনি গুরু পূজা তিনি পরব্রহ্ম হইতে তিনি তিন দেবতা ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বর ত্রিপ্রব্রহ্মণি তিনি আ জগৎ গুরুনি জগৎ দেবতানি পূজানো নছেন তিনি অরব রজাগ আ জগৎনি পূজানো রেজাগমানি বিসিংহ তিনি পূজারি আং তিনি পূজারি ইংখা যুগালি আই খেলাই নচুন তিনি ও পূজারঙা বিধান অনুষ্ঠিত বেদ অনুষ্ঠিত পরম্পরা ধর্মশাস্ত্র গ্রন্থ অনুযায়ী তিনি গুরুনি পূজানো অরচুন রেজাখা তাই গুরু পূজানি রেজাগমানি বিসিংহ তিনি গুরু পূজাবব কোনো ভুল ত্রুটি ভুল ভ্রান্তি রগ্ন নুকজাকিয়া তারপরে তিনি আং সেই পরম দাম প্রসাদ নিবেদনব কোনো ভুল ত্রুটি নুকজাকিয়া এমনি শ্যামার কাহাম নুকজাখা তিনি বিষ্ণু অরব অধিপতিঙ্গ বিষ্ণু দর্শন বিসিংহ ব্রহ্মা বিষ্ণু মহেশ্বরী ছিমিও মহেশ্বরী তিন দেবতানি পূজা বছর তিনি বিষ্ণুনি দর্শনে যতনি সালাই বেশিকো ওকে যত জায়গানো যে কোনো সময় যে কোনো জায়গাও প্রায়ই ন তিন দেবতা একই দর্শন একই প্রপদ মাইয়া ওকে তিনি বড় তিনি এক ন ওকে কাইসা দিব কোন জায়গাও খাবার দুটা কিনি ন একাই তিনি মুখাই অর বিষ্ণুনি দর্শন বিনি দৃষ্টি ভঙ্গি নুকজাগ কাহাম না তিনি যে নর আঞ্চল ভিত্তিক
गाहाम खायै खाबाय खुबाय खेराइ फुजारि मानि गाहाम नुनुक जाखा दाय सामारावनो ब गाहाम नुनुक जागो बनि बिसिं बिसिङावनो इसोरनि आशीर्बाद गाहामैनो रेखा ताই आबनि साथे साथे आं तिनि अरब दिनै लक्ति इंगै बासावै नरं थानिब आंनि पाइफ्लाइया हामजामा खाखोजांनि बिसिंग दिनैनि गुरु फुजानि सामानो रुगै ताই नरं थानि सदाय सदाय नंना आशीर्बाद नंनि समग्र बिगुण बिनाशाय होननानै सर्वकेबें कुसुं बिपद दागा दुख दुर्दशा ताई ज्ञान देहि बुद्धि देहि भाग्यं देहि धनं देहि सत्यं देहि सर्व सर्वासु कार्येषु साधवं देहि जय जय सोब्राय मुप्रफामानि जय जय सोब्राय मुप्रफामानि जय जय सोब्राय मुप्रफामानि তিনি गुरु फुजा जों जे धर्मनि विधान अनुष्ठित जीव सृष्टिनि बिसिङै चौरासिनि जीव सृष्टिनि बिसिङा जों बरंमनि संगै आसायो बरंमनि सुन जतनि सोलाय उत्तम जीव बरंमनि सुन ज्ञानी जीव बरंमनि सुने रूपेण भगवान बरंमनि सुने सातभांगन विराजमान फियाबा सर्वजीवेर परम आत्मा एक न निराकारनि तिनि परब्रह्मनि सृष्टि आखाय आरं बिसिङा बौद्धित जीव ज्ञानी दङ जत साइमान किन्तु मानव जीव सर्वश्रेष्ठ ज्ञानी जीव जतन शिखुजा ज्ञान बुद्धि विवेक शक्ति भक्ति खालायनानै सम्भव ज्ञान उद्दीपन खालायनानै सम्भव शिक्षानि सम्भव सब किछुना ज्ञान पूर्णता भगवान जीव सृष्टि खालायमां एक जीव सृष्टि खालायो बरक आयां बानी रिवै शब्द रिवै रिंगो जीव सृष्टि खालायबो आइस खालायबायखैनो रिंगो गेलामा जीव सृष्टि खालायमानि बिसिङा उलो रिंगो खोनाया से दिगेवखाय देवतारनि समग्र जीव देवतारनि ज्ञान शुद्ध मानव जीव सृष्टि खालायग्रा ज्ञानी देवतारनि जतटुकु ज्ञान देवतारनि जतटुकु शक्ति भगवत जतन একবারে দেখা তাই বুসু বুসু নারক বড় 25% একশন বিসঙ্গা 25% কম খালাই খাইকে 100% দিজাং দিয়া পিয়াবা আবনে খালাই মানে উলवा বরক মুনি সুনা উলও খাই স্নাম বয় এই বরক নি চিরে খপুরवा ni nai sawo apuruna pranabadi শব্দ অঙ্করচিনি শাস্ত্র মতে গ্রন্থ মতে ওম প্রণব শব্দ আব প্রথম মানব জীবনি হইতে অঙ্করমানি আবন প্রণব শব্দ একাই আরব তিনটা শব্দ দিবা जों যেকোনো সময় দীক্ষা শিক্ষা নানান রিনান পুরোয়া অপ্রণব শব্দ অঙ্করু খ্রিস্টান লং মই দেখায় হিনি নাইসাদা দিনখা পড়া বইনা ইং হে আবেন গড পড়া মারনাই
cái Muslim rồi ba nên là sẽ đặt tiếng thằng cái Muslim rồi ba bên nào là Muhammad Rasulullah này boro gặp thì cái mặt thằng gì này chúng ta này mặt thằng gì này cái abo शास्त्रवा जो बंगया शास्त्र बाइसिन शास्त्र बाइसिन तो ना ऐसे आगे वो पातालो मौतलो छर्गलो हिलाई माने ये abo बाख्या पातालो ने बरो रखाय बखनाका बखनाका मयतलुनि बर' खाय खोनाका बेखायनो उच्चारण नंखा नायताक आहायकेनो धर्म अंकर काताक फियाबा सत्य 17,28,000 বছর तेत्रा 12,94,000 তারপর 8,64,000 বছর এই 3 যুগ আগে সনাতনী তিনি এক ধর্ম মুসলিম বাকংখা লাস কইলিওয়া কইলিনি दापर न दापर लास ख्रिस्ट धर्म बाग अंश कोचका अंश चुका आबखाय जों सिजागै दंख 2000 दाबो जिसु ख्रिस्ट आसायमांखाय 2000 बोसोर आबो 22 किन्तु ख्रिस्ट धर्म इस्लाम मा बाद बाय ग्रीक रक तेबसकां तेबो 5,000 বছর सिगां दंगो धर्म खोरेंया धर्म दंफानो आब्र'आ इजराइलाव अन्य देश भित्तिक जेरखम राज्य भित्तिक धर्म जेने आगिव जों निने सनातन सिया नेने ख्रिस्टान बसिया बुद्ध बसिया आफा सुब्राय हिलाई जाओ त्रिपुरानी आगे किरात हयতো आदिवासी मानव जाति व त्रिपुरियान बिचिनि आइजोनि ब्रल मणिपुरी देश रंनिबा आगिवा थांजिं बर' मा बुंगलायो आइ आसाम रंनिबा तिना आफुं ब्रं आरो ग्रीक ख्रिस्ट धर्मनि सिगां ग्रीक बंनि इजराइल ग्रीक धर्म आफुरो जिसु ख्रिस्ट आसाचे 5,000 বছর सिगां आखाय तागुलखा ख्रिस्ट ग्रीक ने हयतो ख्रिस्ट त्रिपुराबो सुब्राय हयतो उलसेजे खाय सैब यार থেকে অঙ্ক কাটাক ধর্ম কিন্তু এক নয় जोंहाबो फेलायो ताक एक जागा बिधान राजा एक जागानि एक राजा आगिव असुर लोग जतन चाव असुर लोग जे मामानि चाव ओंखाय असुर लोगनि धर्मबो दं हता ताबो दं उखा मेलेस लोगबा चाव मत लोग खाय आगे से परम्परा ने वेद विधान खालायजाक बबो सामाया सनातन न गाय धर्म खाय सनातनी धर्म गाय हिंदू बाउस गांसा हिंदू जा समय पाकिस्तान हिंदुस्तान यासानि सिखा
হিন্দু অঙ্গ তারপরে তেমসা তাগুলা আমেরিকানি চিকাগো শহর বিশ্ব ধর্ম প্রতিনিধি লেখা স্বামী বিবেকানন্দ আফ্রোকাই হিন্দু ओंखाय आफुरो चिमिसे हिंदूस हिंदू आगोन से गांगा सनातनी हिंगाय से सनातन दाम धर्म का सनातन धर्म नियाबता नुतन सनातन हिंगाय से साइमन जोंहाबो से गां दाबो उंगनि से गां ताय आगिव ताखाय हिंदू धर्म रखने जागोता ओ नाना रकम लेखा लेखि रखोखाय सनातन धर्म सुजालिया हिंदू ख्रिस्टान बुद्ध इस्लामी मुस्लिम जयन धर्म बांगला गिलामा दाबो सुजागो पिया गिलामान आखाय आबाजतन बरक एक न एकाय खाबा खाद्यनि बिसिङाव असुरकुल मानबकुल देवकुल उंगि बागजा खाताखौ तागो चिनरवा मयतवा असुरकुल दङ मानबकुल दङ आइताको निने बायरेवा ब मानबकुल दङ असुरकुल बरक दङ आप्तिताको ओंखाय